रायगढ़ जिला के पुसौर जनपद पंचायत क्षेत्र के ग्राम पंचायत औरदा में 2 अक्टूबर के दिन रायगढ़ कलेक्टर श्री कार्तिकेय गोयल के दिशा निर्देश में गांधी जयंती के पावन पर्व बेला में जनपद पुसौर के मुख्य कार्यपालन अधिकारी अभिषेक कुमार बनर्जी के मार्गदर्शन में औरदा के स्वामी आत्मानंद स्कूल प्रांगण ठउर में अस्पृश्यता निवारण सद्भावना शिविर के आयोजन ल घलो किया गिसे, जहां कार्यक्रम के मुख्य उद्देश्य आपसी संबंध स्थापना और जातिवाद, भेदभाव, छुआछूत के मतभेद भावना ल दूर करना, जातिवाद भावना ल मिटाना, आपसी सद्भावना पैदा करना जैसे अहम बिंदु ल लेकर के उक्त कार्यक्रम में जानकारी ल घलो बताए गिसे, जहां सद्भावना शिविर के आयोजन में गांव, ग्राम पंचायत, अन्य क्षेत्र के समाज के जनप्रतिनिधि घलो शामिल हुइन हे, जहां आज समाज में जातिवाद के प्रथा से प्रताड़ित और सामाजिक मानव के कुरीति के शिकार मानव मानव एक समान जैसे तथ्य हर समाज में विलोपित होवत हे, जहां आज भी जातिवाद प्रथा के शिकार में आगोश में मानव जाति चकनाचूर होवत हे, जे पीड़ा ला लेकर के आज सद्भावना शिविर के माध्यम ले जनहित में उजागर करे हावे, जहां सद्भावना शिविर में उक्त आयोजन में वर्ण भेदभाव रहित शिक्षाप्रद संभाषण, रंगोली, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रम सहित सामूहिक भोज के आयोजन ल घलो किया गिसे, जहां जात पात, छुआछूत के भावना ला दूर करे बर सद्भावना शिविर के आयोजन ला किया गिसे। उक्त कार्यक्रम के आयोजन में जनप्रतिनिधि प्रमुख सहित अभिषेक कुमार बनर्जी, पुसौर जनपद अधिकारी और कर्मचारी, जनपद अध्यक्ष सुशील कुमार भोय, उपाध्यक्ष गोपी चौधरी, डोल नायक, मंडल अध्यक्ष कोड़ातराई सहित पुसौर भाजपा मंत्री सुरेंद्र जेना, सीताराम चौहान, अरुण कुमार बंजारे, परदेसी रात्रे, गजेंद्र साव सहित समूचे ग्रामीण और जनप्रतिनिधि स्वच्छता पखवाड़ा सहित संपूर्ण मतदान करे बर सद्भावना शिविर के आयोजन में शपथ ग्रहण घलो करिन हवय। स्थिति में आज के कार्यक्रम संपन्न होइस हे। तो हमर देश के जो विडंबना हे, जातीय व्यवस्था जो ने मानव मानव में भेदभाव किए गिस हे, जेकर से समाज ला कोई फायदा नहीं, नुकसान होथे और बेआधार हे, तो ओकर लिए जो पहल किए जात हे, बहुत अच्छी बात हे। आजादी के पहले हमर देश में जब 2 अक्टूबर 1869 में गांधी जी के जन्म होइस और हमर भारत के स्थिति ला देखिस, अंग्रेज मन ला भगाए बर समाज ला एकता करना रहिस, तो वो भी अपन मुहिम चलाइस कि जातीय व्यवस्था ला हमन ला मिटाना हे, सब ला भाईचारा लाना हे। ओमे जो एक ठो शब्द आइस हे हरिजन, तो हरिजन शब्द वैसे हमारे लिए घातक शब्द हे, हमारे लिए अपमान शब्द हे, ओकर बहिष्कार करथन। और आज ओहर बहिष्कार हो चुके हे। और अम्बेडकर साहब भी अपन जीवन में बहुत संघर्ष करिस, ओकर साथ में जतकी अन्याय अत्याचार जातीय व्यवस्था के बात होइस, तेकर से वह आहत होके अपन जीवन में संकल्प लिस कि मोला जाति व्यवस्था ले मिटाना हे। ओहर चौदार तालाब, कालाराम मंदिर में प्रवेश करे के संकल्प लिस, जेकर से बहुत ओला मतलब परेशान किए गिस। अंत में अंग्रेज मन के माध्यम से हमर समाज ला बहुत कुछ हक अधिकार दिलाए के प्रयास करिस, जेमे जो सेपरेट इलेक्टरेट हमन ला मिलना रहिस हे, तो गांधी जी के बदौलत ओकर अनशन के बाद हमन ला वो नहीं मिल पाइस। लेकिन आज भी जो समाज में जाति व्यवस्था विद्यमान हे, जेकर से हमन आज भी परेशान और प्रताड़ित हन, तो ओला मिटाए खातिर जब समाज आज आगे आत हे, तो ओमे हमर इच्छा हे कि सब आपस में मिलजुल के भाईचारा बनाते हुए समाज में जाति विषमता ला मिटाई और समाज में एक समरसता के व्यवहार लाई। समाज में जाति, जैसे खेत में जो ऊंचा नीचा व्यवस्था रहिथे, ओकर से फसल अच्छा नहीं हो पाए, वैसे समाज में जब ऊंच नीच के भावना रही, वो समाज कभी उन्नति नहीं कर सके, राष्ट्र उन्नति नहीं कर सके। जब हमन राष्ट्र उन्नति करना हे, तो संविधान के जो बताए हुए समानता वाला बात हे, जो अनुच्छेद 14 से लेकर 19 तक वर्णित हे, तो ये बात में हमला जाति ला समूल नष्ट करना पड़ही। आज के बाद जाति व्यवस्था ना रहे और सब ला समान रूप से लेते हुए हमला आगे बढ़ना पड़ही, तब हमन एक अच्छा सशक्त भारत के निर्माण कर सकत हन। और आज के कार्यक्रम के लिए जो आयोजक समिति हे, हमला बहुत बहुत धन्यवाद। रायगढ़ जिला के औरदा ग्राम में जिला स्तरीय सद्भावना अस्पृश्यता निवारण, जोन ला हमन बोलथन कि छुआछूत के भावना निवारण शिविर रखा गया रहिस, जोन ला हमर जितनी भी समाज के प्रमुख हमन ला बुला करके एक मंच में बैठा करके एक साथ खाना खवा करके इस छुआछूत के भावना ला दूर करे के प्रयास किया गिस और अपन सब जो है ना यहाँ पर शपथ भी लीन कि इस छुआछूत के भावना ला हमन जो समाप्त करबो। एमे व्यवस्था के तौर पर हमर पुसौर जनपद विशेष लगे रहिस और ये गांव के हमर सरपंच, यहाँ कार्यकर्ता मन लगे रहिस। सब तो महोदय बताएंगे कि आज औरदा में 2 अक्टूबर के दिन में सद्भावना शिविर का आयोजन किया गया है, तो इसके बारे में बताएंगे कुछ। आज जिला स्तरीय अस्पृश्यता निवारण शिविर का आयोजन यहाँ पे पुसौर जनपद पंचायत के औरदा पंचायत में हुआ है और इसमें इसका मुख्य उद्देश्य ये था कि समाज के सभी वर्ग एक मंच में उपस्थित होकर सभी एक साथ भोजन करें और लोगों में जो ऊंच नीच की भावना है, वो समाप्त हो और सभी एक साथ जो है बैठ के खाना खाएं। ठीक।